झीगु निंतिं अतिकं महत्वं जाःगु क्षण खः, महत्वं जाःगु लु खः। जापानय् च्वनादिया नं थःगु मांभाय् नेपाल भाषा, थःगु जातीय गौरव नेवाःयात दुनुगलंनिसें मतिना यानाः जापानंनिसें प्रत्येक दँ थुकथं हे नेपाः झायाः थःगु मांभाय्, थःगु जातियात गौरवया विषय ताय्‌काः थीथी ख्यःयात नेवाः भाषा, नेवाः जातिया थीथी ख्यलय् ज्या सनाच्वनादीपिं हनेबहःपिन्त लिसें अथे खलः पुचःयात ग्वाहालि यायेगु कथं भाजु सुनिल कुमार शाक्य वय्‌कः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन जापान लिसें नेवाः जागरण मञ्च जापान लिसें सम्बन्धित आबद्धम्ह व्यक्तित्व खः। वय्‌कःया थःगु मांभाय्, थःगु जातिप्रतिया मतिनायात झीसं च्वछायेमाः। वय्‌कलं दँय्‌दसं थुकथं हे थज्याःगु ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वनादीगु दु नेपाः झाइगु इलय्। हजुर, झीगु थ्व थौंया विशेष ज्याझ्वः धइगु स्थानीय तह निर्वाचनय् येँ महानगरपालिका थुगुसी 20 दँ लिपाया थुगु स्थानीय तहया चुनावय् निर्वाचित जुयादीपिं नवनिर्वाचित मेयर हनेबहःम्ह भाजु विद्यासुन्दर शाक्य, अले उपमेयर हनेबहःम्ह मय्‌जु हरिप्रभा खड्गी श्रेष्ठयात झीसं सम्मान यायेगु ज्याझ्वः तयातःगु दु। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन जापान लिसें नेवाः जागरण मञ्च जापानपाखें वय्‌कःपिनिगु ग्वसाः कथं थौं भचा ई लिपलासां वय्‌कःपिं थौं छगू ज्याझ्वलय् वय्‌कःपिं झायादीगु खः, छगू भिन्तुना कालेबुली ज्याझ्वलय्। उकिं वय्‌कःपिं भचा लिपलाःगुलिं हनेबहःपिं थौंया ज्याझ्वलय् झायादीपिं पाहांपिं भचा लं च्वनाः भचा धैर्य धारण यानाः झीगु ज्याझ्वः न्ह्याकेगु जिं कुतः याये। दकलय् न्हापां ज्याझ्वलय् उपस्थित जुयादीपिं हनेबहःपिं सकल भाजु मय्‌जुपिं, पाहांपिं सकलसित जि ललेन्द्रया दुनुगलंनिसें ज्वजलपा, नमस्ते। न्हाचः धइथें थौंया विशेष ज्याझ्वः येँ महानगरपालिकाया नवनिर्वाचित मेयर विद्यासुन्दर शाक्य व उपमेयर हरिप्रभा खड्गी श्रेष्ठयात लसकुस व भिन्तुना देछायेगु ज्याझ्वः खः। हजुर, आः झी ज्याझ्वः न्ह्याकेगु पाखे वने। दकलय् न्हापां वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन जापान व नेवाः जागरण मञ्च जापानया ग्वसालय् नवनिर्वाचित मेयर, उपमेयरपिन्त लसकुस व सुभाय् देछायेगु ज्याझ्वः दकलय् न्हापां झीसं आसन ग्रहणपाखें यायेत्यना। दकलय् न्हापां हनेबहःम्ह उद्योगपति, समाजसेवी, भाषासेवी लक्ष्मीदास मानन्धरजुयात आसन ग्रहण यानादीत थन दबुलिइ ब्वनाच्वना। छकः झी सकलसिनं नं वय्‌कः भाजु हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धरजुयात थन झीसं दबुलिइ ब्वनाच्वना। लापा थानाः वय्‌कःयात लसकुस यानादीत इनाप यानाच्वना। हजुर, अथे झीगु थ्व ई म्हो जक झीसं जूगुलिं झीसं चाहिँ याकनं याकनं झीगु ज्याझ्वः न्ह्याकी। हजुर, अले अथे झीगु थ्व हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धरजु धुंकाः नेवाः न्ह्यलुवा, नेवाः आन्दोलनया झी हनेबहःम्ह न्ह्यलुवा मल्ल के सुन्दरजुयात नं आसन ग्रहणया निंतिं थन दबुलिइ ब्वनाच्वना। हजुर, वय्‌कःयात नं छकः लापा थानाः वय्‌कःयात झीसं लसकुस याये थुगु दबुलिइ। हजुर, आसन ग्रहणया हे झ्वलय् थौंया झी विशेष पाहां येँ महानगरपालिकाया नवनिर्वाचित मेयर विद्यासुन्दर शाक्यजुयात आसन ग्रहणया निंतिं थन दबुलिइ ब्वनाच्वना। झीगु थ्व येँ देय्‌या नवनिर्वाचित मेयर भाजु विद्यासुन्दर शाक्यजु थन दबुलिइ झायादी धुंकल। वय्‌कःयात छकः लापा थानाः झीसं चाहिँ लसकुस याये। अथे येँ महानगरपालिकाया उपमेयर हनेबहःम्ह मय्जु हरिप्रभा खड्गी श्रेष्ठजुयात नं आसन ग्रहणया निंतिं थन दबुलिइ ब्वनाच्वना। हजुर, वय्कःपिन्त झीगु थ्व ग्वसाः खलः संस्थापाखें हाकनं छकः लसकुस यासें सुभाय् बिसें झीसं हाकनं झीसं ज्याझ्वः न्ह्याकी। आः थुगु ज्याझ्वलय् झीसं थन वय्कःपिं पाहांपिं व विशेष पाहांपिं झीसं दबुलिइ सःतूगु दु। अले अथे थुगु ज्याझ्वलय् झायादीपिं हनेबहःपिं थन दबू क्वय् च्वनादीपिं हनेबहःपिं भाजु मय्जुपिं, अले पाहांपिन्त नं लसकुस यासें आः झी सकलसित वय्कःपिन्त भिन्तुना देछायेगु कथं नेवाः जागरण मञ्चया झी नायः भाजु सुजीव बज्राचार्यजुयात नं थन आसन ग्रहणया निंतिं थन ब्वनाच्वना। वय्कःयात नं दबुलिइ इनाप याये। हजुर, वय्कः थन क्वय् हे च्वनादी धइगु थन झीत जानकारी वःगु दु। अले अथे हे झीसं चाहिँ थन ब्वना तयागु खः। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन नेपाल च्याप्टरया मू छ्याञ्जे अथे धइगु महासचिव मय्जु रश्मिला प्रजापतियात नं थन आसन ग्रहण यानादीत झीसं इनाप यानाच्वना। हजुर, अले अथे हे झीगु थन ज्याझ्वलय् थन वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन नेवाः च्याप्टरया नायः भाजु पुष्कर माथेमा भाजु नं थन झायादीगु खः। वय्कःपिं सकसितं नं आसन ग्रहण यानादीत इनाप यासें आः झी झीगु थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन जापान व नेवाः जागरण मञ्च जापानया छम्ह न्ह्यलुवा कथं, नेवाः न्ह्यलुवा कथं जुयाच्वनादीम्ह भाजु, हनेबहःम्ह भाजु सुनिल कुमार शाक्यजुयात झीगु थ्व येँ महानगरपालिकाया नवनिर्वाचित मेयर विद्यासुन्दर शाक्य, अले लिसें उपमेयर हरिप्रभा खड्गी श्रेष्ठ, लिसें लक्ष्मीदास मानन्धर, मल्ल के सुन्दर, रश्मिला प्रजापति, सुजीव बज्राचार्यजुपिन्त खादा न्यय्काः सम्मान यानादीत इनाप यानाच्वना। जिं थन दबुलिइ ब्वनाच्वना भाजु सुनिल कुमार शाक्यजु। हजुर, वय्कः थन दबुलिइ झायादीगु दु। हजुर। हजुर, झी थौंया पाहांपिं लिसें विशेष पाहांपिन्त भाजु सुनिल छकः लापा थानाः झीसं छकः लापा थानाः झीसं छकः वय्कःपिन्त लसकुस याये। हजुर, खादा न्यय्काः झी थ्व सम्मान ज्याझ्वः धुंकाः हाकनं झी थ्व सुभाय् पौ। हजुर, स्वकुमि ज्याझ्वलय् झायादीपिं हनेबहःपिं भाजु मय्जुपिं, कामकाजया भाय्‌या रूपं वय्कलं छ्यलेगु थुकथं नेवाः भाय् विद्यासुन्दर शाक्य व मय्जु हरिप्रभा खड्गी श्रेष्ठजुयात सुभाय् पौ लःल्हानादीगु दु। ज्याझ्वलय् जिं आः थ्व लसकुस न्वचुया निंतिं जिं थन थःगु नुगः खँ तयादीगु निंतिं हाकनं छकः जिं भाजु सुनिल कुमार शाक्यजुयात थन दबुलिइ थन ब्वनाच्वना। ज्वजलपा। थौं तसकं हे झीगु ज्याझ्वः तसकं हे थ्व निगूगु चरणया ज्याझ्वः झीसं चाहिँ नि 7:30 बजे ति सुरु यायेगु बिचाः दुगु खः, तर तसकं ढिला जूगुलिं सकल थन उपस्थित जुयादीपिन्त क्षमा फ्वनाच्वना। दकलय् न्हापां ज्वजलपा। हनेबहःपिं भाजु मय्जुपिं, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन जापान व नेवाः जागरण मञ्च जापानया ब्वनाय् झायादीपिं हनेबहःम्ह नवनिर्वाचित मेयर विद्यासुन्दर शाक्य व उपमेयर हरिप्रभा श्रेष्ठ खड्गी, अथे नेवाः न्ह्यलुवा भाषासेवी, धर्मसेवी, राजनीतिज्ञ लक्ष्मीदास मानन्धर, मल्ल के सुन्दरनिसें नेवाः आन्दोलनय् सक्रिय व्यक्तिपिं, अथे नेवाः जागरण मञ्चया नायः सुजित बज्राचार्य, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन नेवाः च्याप्टरया अध्यक्ष पुष्कर माथेमा, अथे नरेशवीर शाक्य, स्याःन्याःपिं पासापिं व जिमि थःथितिपिं। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन जापान व नेवाः जागरण मञ्च जापानपाखें ज्वजलपा। दकलय् न्हापां येँ महानगरपालिकाय् स्थानीय तह चुनावय् मेयर पदय् विजयी जुयादीम्ह विद्यासुन्दर शाक्य व उपमेयर हरिप्रभा खड्गी श्रेष्ठयात दुनुगलंनिसें भिन्तुना देछाना। थौंया थुगु ज्याझ्वः विशेष रूपं नवनिर्वाचित मेयर व उपमेयरया लिसें दुजःपिन्सं महानगरपालिकाया न्हापांगु कार्यपालिकाया बैठकं नेपाल भाषायात नं महानगरपालिकाया कामकाजया भाषाया मान्यता ब्यूगुलिं व थःगु पदया शपथ ग्रहण नेपाल भाषां याःगुलिं वय्कःपिन्त सुभाय् देछायेगु ज्याझ्वः कथं यानागु जुल। वय्कःपिन्सं यानादीगु थुगु निर्णयसं यानाः जिपिं थें जाःपिं थीथी हुनिं देय् त्वःताः पिने ज्या यानाच्वनापिन्त थःगु देय् व जि नेवाः धकाः गर्व यायेगु ह्वःताः ब्यूगु दु। उकिं वय्कःपिन्त हाकनं छकः दुनुगलंनिसें भिन्तुना देछाना। देशं तापाक्क च्वनाः नं नेवाः जूगु नातां जि व जि नाप स्वाःगु संस्था वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन जापान व नेवाः जागरण मञ्च जापानं गुलि फु उलि इलं ब्यूगु कथं नेवाःतय्गु निंतिं ज्या याना वयाच्वनागु खँ छिकपिन्सं स्यूगु हे जुइ। थ्व हे झ्वलय् जि थन नेपाः वयाच्वनागु इलय् नेवाःतय्गु निंतिं छुं भचासां ग्वाहालि जुइकथंया ज्याखँत यायेगु इच्छा जूगुलिं सत्तीपिं पासापिं लिसें सहलह ब्याकाः थीथी कथंया ग्वाहालि यायेगु मनं तयाच्वना। जितः विश्वास दु, जिगु थ्व चिधंगु ग्वाहालियात छिकपिं सकस्यां स्वीकार यानादी लिसें सल्लाह साहुति बियादी धइगु भलसा कयाच्वना। थौं हनेबहःम्ह येँ महानगरपालिकाया मेयर, उपमेयर व हनेबहःपिनिगु न्ह्यःने थथे थःपिन्सं याये फुगु चिधंगु ज्या घोषणा याये खंगुलिं जिं थःत भाग्यमानी ताय्काच्वना। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन जापानपाखें जापानय् दँय्दसं न्हूदँ ज्याझ्वः यायेबलय् नेपालय् छगू आर्थिक ग्वाहालि बीगु निर्णय जूगु दु। व हे निर्णय कथं थुगुसीनिसें दँय्दसं छगू लः कयाः नेपाल भाषा मचा सिरपाः बीगु घोषणा जूगु खः। नेपालय् मांभाषां शिक्षा बीगु अभियान न्ह्याका च्वनादीम्ह नेवाः बस्ती नेवाः स्कुलया कजि दीपक तुलाधरया पाखें दँय्दसं नेपाल भाषा मचा सिरपाःया संयोजन यायेगु बचं वय्कलं बियादीगु दु। दँय्दसं थथे छगू लख तका दां मचा सिरपाः कथं बीगु निंतिं थुकिया संयोजनया भाला जिं कयागु खँ नं कनाच्वना। तसकं लय्ताया खँ खः, लिपाया दँय् नेपाल भाषा मचा सिरपाःया निंतिं पोर्चुगलय् च्वनादीम्ह भाजु स्वयम्भू तुलाधरं मुंकादीगु छगू लख तका दां बीगु बचं बियादी धुंकूगु दु। थुकथं हे थीथी व्यक्तिपाखें थुगु सिरपाःया निंतिं आर्थिक ग्वाहालि यायेगु बचं बियादीगु दु। अथे हे वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन जापानपाखें दच्छि म्होतिं छम्ह नेवाः कलाकार जापान भ्रमणय् सःताः जापानय् सांस्कृतिक ज्याझ्वः यायेगु निर्णय जूगु जानकारी नं बियाच्वना। जापानया छगू स्कुल हाजिमे जुकुपाखें आर्थिक ग्वाहालिया निंतिं वःगु दां नेवाः सेनामी नेपाल मण्डलया तःभुखाचं पीडित ब्वमिपिन्त आखः ब्वंकेत 70000 दां ग्वाहालि कथं लःल्हायेगु जानकारी बियाच्वना। उगु हे स्कुल हाजिमे जुकुपाखें आर्थिक ग्वाहालिया निंतिं वःगु जगत सुन्दर ब्वनेकुथिया तःभुखाचं पीडित ब्वनीपिं शिक्षकपिं कर्मचारीपिन्त ग्वाहालि कथं 30,000 तका दां ग्वाहालि यायेगु जानकारी बियाच्वना। जापानया छम्ह समाजसेवी झीपिं पासा यामाजाकी रिएपाखें बियाहःगु 20,000 दां तका येँ हानामदयाः लँपुइ म्वायेत बाध्य जुयाच्वंपिं मचातय्त बीगु निंतिं थुकिया व्यवस्थापन यानाः ज्या यायेत नेवाः जागरण मञ्चयात भाला बीगु क्वःछिनागु जुल। अथे हे नेवाः भाय्‌या टेलिभिजन ज्याझ्वः न्ह्याकेगु निंतिं सुखावती मल्टिमिडिया प्रोडक्सन व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन जापानया ग्वसालय् छगू नेवाः ट्यालेन्ट, गथे कि थ्व थौंकन्हय् नेपाल आइडल धकाः जुयाच्वंगु दु। उकिया हे थासय् झीसं झी ल्याय्म्हपिन्त हयेगु, ल्यासेपिन्त हयेगु अथवा चाहिँ नि भचा न्ह्यइपुक कार्यक्रम ज्याझ्वः यायेगु लागि झीसं नेवाः ट्यालेन्ट टेलिभिजन ज्याझ्वः यायेगु जानकारी बियाच्वना। अथे नेवाः अनलाइन न्युजं अनलाइन पत्रपत्रिकाया माध्यमं विश्व न्यंकं च्वंपिं नेवाःतय्त सुसूचित यानाच्वंगुलिं नेवाः अनलाइन न्युजयात ग्वाहालि कथं 20,000 तका दां ग्वाहालि कथं लःल्हायेगु जानकारी बियाच्वना। हनेबहःपिं भाजु मय्जुपिं, नेवाः जूगु नातां फुपिन्सं फुकथं ग्वाहालि यायेत इनाप यासें विशेषतः थीथी हुनिं देय् त्वःताः विश्व न्यंकं च्वनाच्वंपिं नेवाःतय्सं नं थःथःगु थासं ग्वाहालि याइ धयागु भलसा नं कयाच्वना। अन्तय् ज्याझ्वःया दकलय् लिपा जिगु चिधंगु सल्लाह बियाच्वना। झी समय पाबन्दी मजू। दकलय् न्हापां झीसं देश विकासया लागि समयया पाबन्दी, समययात थुइकेगु दकलय् तःधंगु देश विकास धयागु मनं तुनाच्वना। उकिया लागि सकल झी नवनिर्वाचित झी जनप्रतिनिधि अथे थें झी सकल नेपाःमिपिन्सं बिचाः यायेमाःगु बिचाः यानाच्वनागु दु। नवनिर्वाचित मेयर, उपमेयरनिसें वडा अध्यक्ष व वडा सदस्यपिं जनताया ज्या व विकास निर्माणया ज्या यायेमाःपिं जूगुलिं वय्कःपिन्सं नं जापानय् थें थःगु कालय् ई 10 तांनिसें 5 ता तक जनताया ज्याय् ई बियाः वयां लिपा दुगु इलय् जक भिन्तुना लःल्हाइगु ज्याझ्वलय् झायादीत इनाप याना। सुभाय्। हजुर, हनेबहःपिं भाजु मय्जुपिं, यक्व यक्व सुभाय् दु भाजु सुनिल कुमार शाक्यजुयात। वय्कलं आपालं थःगु नुगः क्वसाय्काः नेपाल भाषा ख्यः व नेपाल भाषाया थीथी संघ संस्था व्यक्तित्वपिन्त वय्कलं उकथं माया मतिना यानाः वय्कलं हनादिल। वय्कःया नेवाः भाषा, नेवाः जातिप्रति गुलि मन च्वसा, गुलि नुगः च्वसा धइगु खँ झीसं वय्कलं नकतिनि यानादीगु घोषणापाखें सी दु। वय्कः जापान थ्यंक च्वनादिया नं वय्कः थुकथं नेपालय् झायादिल कि थुजःगु अतिकं ज्वः मदुगु योगदान कथंया ज्या, ज्वः मदुगु योगदान कथंया पलाः न्ह्याकादी। वय्कःयात हाकनं छकः, वय्कः भाजु सुनिल कुमार शाक्यजुयात झीसं लापा थानाः वय्कःयात छकः हाकनं झीसं हौसला बी। हजुर, सुभाय् दु हनेबहःपिं भाजु मय्जुपिं। आः झीसं थ्व वय्कः भाजु सुनिल कुमार शाक्यजुं बचं बियादीगु व जानकारी बियादीगु कथं झीगु थ्व थीथी ग्वाहालि लःल्हाना कयादीत जिं सम्बन्धित छिकपिन्त जिं इनाप यानाच्वना। आः झीगु थ्व ज्याझ्वः झीसं चाहिँ थ्व छुं ईयात दिपा मकासे झीसं निरन्तर मदिक्क झीसं ज्याझ्वः न्ह्याकी। मचा सिरपाः 23गु निंतिं 1 लाख तक दां लःल्हाना कयादीत नेवाः स्कुल नेवाः बस्ती अभियान कजि भाजु दीपक तुलाधरजुयात थन दबुलिइ ब्वनाच्वना। अले भाजु सुनिल कुमार शाक्यजुयात नं जिं थन दबुलिइ ब्वनाच्वना। हजुर, भाजु दीपक तुलाधरजु थन दबुलिइ ब्वनाच्वना। झीत हनेबहःम्ह भाजु सुनिल कुमार शाक्यजुं वय्कलं बियादीगु बचं व वय्कलं बियादीगु जानकारी कथं झीसं थुगु ग्वाहालि झीसं लःल्हाये त्यनागु खः। उकिं थन चाहिँ सुनिल कुमार शाक्यजु थन झायादी त्यंगु दु। अले हनेबहःपिं भाजु मय्जुपिं, झीसं थन थ्व धुंकाः झीसं थ्व नेवाः सेनामी नेपाल मण्डलीया प्रतिनिधिपिन्त नं थन दबुलिइ झायादीत जिं इनाप यानाच्वना। हजुर, झीत चाहिँ अले जगत सुन्दर ब्वनेकुथि दु, वय्कः उगु जगत सुन्दर ब्वनेकुथिया प्रतिनिधिपिं नं ग्वाहालि लःल्हाना कयादीगु निंतिं तयार जुयाच्वनादीत इनाप यानाच्वना। अले अथे 1 लाख तक दां लःल्हाना कयादीत जिं थन नेवाः स्कुल नेवाः बस्ती अभियान कजि दीपक तुलाधरजुयात इनाप यानाच्वना। छकः लापा थाये। हजुर, सुभाय् दु। आः थन झी नेवाः स्कुल नेवाः बस्ती अभियानया कजि भाजु दीपक तुलाधरजुं थःगु नुगः खँ छु कनादी वय्कलं धयादी, थ्व माइक्रोफोन जिं वय्कःयात लःल्हानाच्वना। हनेबहःपिं झी मेयर भाजु, उपमेयर, मल्ल दाइ, लक्ष्मीदास साहु लगायत सकलसित ज्वजलपा। थ्व सुनिल कुमारजीपाखें मस्तय् लागि सिरपाःया व्यवस्था यानादिल। उकिया लागि उकिया लागि सुनिल कुमार शाक्य लगायत वय्कःया पासापिं सकलसित यक्व यक्व सुभाय् दु। थ्व झीगु समाजय् नेपाल भाषाया ख्यलय् साहित्य च्वइपिं तःधिपिन्त, उमेर वने धुंकूपिन्त यक्व हे सिरपाः दु, कविता च्वइपिन्त, बाखं च्वइपिन्त, नाटक च्वइपिन्त। तर नेपाल भाषा ब्वनीपिं मस्तय् लागि छुं हे खास धायेमाल धाःसा इन्करेजमेन्ट, उत्साह बीपिं छुं हे मदु। थ्व अवस्थाय् चाहिँ मस्तय्त नेपाल भाषाप्रति आकर्षण यायेगु ज्याझ्वलय् सुनिल कुमार शाक्यजुं गु हःपाः बियादिल, व तःधंगु हे च्वछाये बहःगु खँ खः। छाय् मस्तय्त नेपाल भाषा झीसं मल्हाकल, मस्तय्सं नेपाल भाषा मल्हात धाःसा नेपाल भाषा ल्यनाच्वनी मखु। उकिं मस्तय्त नेपाल भाषा सालेमाःगु दु। उकिया लागि थीथी स्कुलय् झीसं नेपाल भाषा ब्वंकेगु ज्या यानाच्वनागु जुल। झी नकतिनि नां कयादीगु दु। झी नेपाल भाषा स्यनामि दबू, झी वरुण सरपिनिगु नेतृत्वय्, अथे जगत सुन्दर ब्वनिकुथि, अथे नेवाः बस्ती नेवाः स्कुल अभियान धकाः जिमिसं थीथी स्कुलय् नेपाल भाषा ब्वंकेगु ज्या यानाच्वनागु दु। आः व स्कुलय् ब्वनाच्वंपिं मस्तय्त नेपाल भाषाय् बांबांलाक च्वइपिन्त, बांलाक ब्वनीपिन्त, बांलाक नवाये सःपिन्त गु सिरपाः बीगु धयाः मस्तय्त हःपाः स्वरूप सिरपाः बीगु गु जिमिसं तातुनागु खः। उकिया लागि सुनिल कुमार शाक्यजु, WNO जापानपाखें गु ग्वाहालि यानादिल, उकिया लागि वय्कःयात यक्व यक्व सुभाय् दु। छिकपिन्सं हानं छकः लापा थानाः वय्कःयात थ्व सुभाय् बियादीत इनाप दु। थ्व चाहिँ तःधंगु ज्वः मदुगु हे छगू हःपाः खः। छाय् थ्व सिरपाः जिं न्हाचः धयाथें वयस्कपिनिगु लागि, तःधिकःपिनिगु लागि यक्व हे सिरपाः दु। लाखौं लाख, 5 लाख तकया नं सिरपाः दु। तर मस्तय् लागि झीसं सिसाकलम छगू बीगु तकया नं सिरपाः झीसं व्यवस्था याये फयाच्वंगु मदु। थ्व मस्तय्त सिरपाः बीगु, मचा सिरपाः धयागु सायद थ्व जिं स्वये नेपाल भाषाया ख्यलय् सकलें दकलय् न्हापांगु हे सिरपाः जुइमाः। अय्जुयाः नं वय्कःयात यक्व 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 हे सुभाय्, न्ह्याक्व सुभाय् दु, मब्यूसां मगाः। धन दुपिं यक्व दु, तर मन दयेमाःगु जुल। मन नं थ्व बांलाःगु थासय् लाकादिल। अय्जुयाः सुनिल कुमार शाक्यजुयात हानं नं छकः सुभाय् बिसें, अले छिकपिन्सं नं थः मस्तय्त नेपाल भाषा दुगु स्कुलय् ब्वंकेगुलिइ बिचाः यानादिसँ, अथवा छिगु मस्त आः हे गनं नेपाल भाषा मदुगु स्कुलय् छ्वयाच्वनादीगु दु खःसा, अन स्कुलया प्रिन्सिपल अथवा व्यवस्थापकपिन्त नेपाल भाषा छगू विषय नं ब्वंकादिसँ धकाः इनाप यानादिसँ। अले हरेक स्कुलय् नेपाल भाषा दत धाःसा नेपाल भाषा म्वानाच्वनी। अझ मस्तय्